भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री के बारे में कहल जाला कि इहाँ कौनो भी मुद्दा पर गाना बन जाला। इहाँ के राइटर और सिंगर कमाल के होला लोग। देश दुनिया के कौनो भी मुद्दा होके ए लोग से छूटेला ना। हर मुद्दा पर यहाँ गाना आवल तय बा। अब यही के लेली सोशल मीडिया पर महाकुंभ में आई मोनालिसा वायरल भइली और लगातार कई गाना भोजपुरी में रिलीज भी हो गई। एक से बढ़कर एक गाना भोजपुरी में मोनालिसा पर बनावल जा रहल बा। उहे मोनालिसा जौन महाकुंभ में वायरल भई रही या भी वायरल भी बाड़ी। महाकुंभ वाली मोनालिसा पर ऐसन ही एक भोजपुरी गाना बनल बा। इ गाना के राजन रंगीला गइले बड़न। गाना के टाइटल बा कुंभ के मेला में हिलौले बाड़ू। एकरा के मनु बादशाह लिखले बड़न, जबकि म्यूजिक जौन बाटे रवि प्रकाश दिले बड़न। गाना के यूट्यूब पर लोग खूब देख रहल बा। गाना लगातार वायरल भी हो रहल बा। इ भोजपुरी म्यूजिक इंडस्ट्री है। यहाँ गाना बनावे में टाइम ना लागेला। मोनालिसा की खूबसूरत आँख पर भी गाना यहाँ बन गइल बा, जौना का टाइटल बा नीली नीली अखिया। एकरा के संदीप मिश्रा और प्रतिभा राज गइले वालो। कृष्णा कैची नीली नीली अखिया गाना के लिखले बड़न। उहे म्यूजिक जौन बाटे आर्या शर्मा देले बड़न। अब भोजपुरी सिंगर कैसन कैसन गाना बनाई लोग इ सभी लोग के पता बा। एक कलाकार तो मोनालिसा से माला लावे के लिए गाना बना दिले बड़न। माला ले ले अइह भैया हो। गाना बनाकर इ माला मांग रहल बड़न। ए गाना के सिंगर जौन बाड़न आदर्श लाल यादव बाड़न आ उ लिरिक्स भी लिखले बड़न, जबकि म्यूजिक जयदेश माही देले बड़न। महाकुंभ वाली मोनालिसा पर भोजपुरी में इ तरह के गाना खूब बन रहल बा और बनबो करी। अब देखत रही कि कैसन कैसन गाना बनता, कितना साफ आ कितना फूहड़। इ अब आगे देखे के पड़ी कि कौना कौना टाइप के गाना बन रहल बा। इ वीडियो अपने के कैसन लागल जरूर बताई। और हमार इ चैनल हुए ए पर ऐसे ही अपडेट भोजपुरी से संबंधित आवत रहेला, तो एकरा के सब्सक्राइब कर ली कि अपने के लगे कोनो भी हम वीडियो डाली तो जल्दी पहुंच जाए। वीडियो रहुआ पूरा देखनी है, एकरा लाग दिल से धन्यवाद बाटे।